राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं इदक मासे री सौत री बात हुणाऊं। तो इदक मासे री सौत कई है कि ऊपर 3 साल हूँ आवे, 3 साल हूँ इदक मासो आवे जणो आ सौत आवे। तो आज मैं इण सौत री बात हुणाऊं, तो आप ध्यान हुणजो और हमें मैं बात हरू करूं। तो एक डोकरी हती, एक डोकरी हती जको वा आपरे बरत बरतोलिया हर इग्यारस रो बरत करती, अमोस रो बरत करती, पूनम आवती तो बरत करती। बा आपरे बार बरतोलिया मिंदर में पूजा सेवा वा करती इस रहती। अर ने बारे निकलती आपरे फूटरो धर्म ध्यान आपरे नेम धर्म हूँ बेवती अने बरत करे। लगू वा डोकरी री उनी उम्र निकल गई ने गणेश जी री तो वा लगू पूजा करे, हवार ती उठतो ही। हेंगो पहली हिनोन करन गणेश जी री मिंदर जाई अन गणेश जी री पूजा करी। करतो करतो डोकरी री उम्र बीतती सा गणेश जी री पूजा करतो करतो। अरन वा केवे, बेटा ने घणो ही केवे, बहू ने घणो ही केवे, बेटा थे ही बरत करो, और बरत थारू नी हेवे तो बेटा री बहू ने केवे, भाई बेटा परे गणेश जी री पूजा करिया करो। वा बेटा अन बहू तो कोई हुणवा करे न कोई बात के माजी थे करो जो कोई घणो ही है के हमें मोरो तो कोई वे नी। तो के बेटा करनो सहीजे के आपे मोनके में आया हो, घड़ी घड़ी मोनको जमारो कटे पड़ियो है, तो देवता री पूजा करो, आपे गणेश जी भगवान री थू पूजा कर। आपरी बहू ने वा घणो ही कहती। तो बहू तो आपरे कोई हुणवा करे कोई बात। करतो करतो डोकरी री उम्र बीत गई, बूढ़ी होगी। बूढ़ी होगी ने सा में इदक मासो आयो। इदक मासो आयो जको इदक मासो कहूँ के 3 साल हूँ आवे। तो डोकरी इदक मासो ही लगू करती। इदक मासो आयो जणो वा डोकरी आपरे इदक मासो करे ने हमें आसा आधो इदक मासो आयो, आधो पूरो आयो कोनी ने थोड़ाक दिन रिया इदक मासे रा ने गणेश जी री आ इदक मासे री सौत आई। इदक मासे री सौत आई जणे डोकरी आपरे बहू ने कह्यो के बेटा आज इदक मासे री सौत है अने हेंगी बवाड़ियो बरत करी ने आज थू ही है के बरत कर दे। तो बहू कहे के मारू तो भूखो रहीजे कोनी ने मारू तो बरत हिवे कोनी। तो के बेटा देख, आज पूरे गांव रे में हेंगो ही बरत करिया है, बवाड़ियो बीजी सब ही बरत करिया बेटा। आज इदक मासे री सौत है ने 3 साल हूँ सौत आवे बेटा, ने थे ही बरत कर दो। तो वा बहू कहे, माऊ तो मारे को भूखो रहीजे नी हाऊजी हो, थे करो जो कोई घणो ही है, माऊ मारे कोई भूखो रहीजे ने कोई बरत राखीजे। बा उन डोकरी री बेटा री बहू तो करियो कोनी, कह्यो तो ही। और डोकरी आपरे सा, वा तो लगू करती सी, इदक मासो ही ना आवती। जणो यो करता करता हमें हेंग ही गांव रे में हेंगो ही बरत करियो ने हेंगो ने डोकरी कह्यो, भाई गणेश जी री पूजा करो। डोकरी मिंदर में गणेश जी रे बैठी री, अर ने हेंग ही गणेश जी री पूजा करी। मिंदर जान आपरे फूटरी सेवा पूजा गणेश जी री कर अन पाछी घरे आई। यो करन डोकरी आपरे हुती। हुती ने रात रो कई डोकरी ने हपनो आयो, गणेश जी आया हपने में। गणेश जी हपने में आया जो डोकरी ने कह्यो के डोकरी के मैं थारे माथे के मेहर हूँ के थू मारो बरत करे, पूजा करे, तो मूं आज मेहर हूँ थारे माथे, तो डोकरी थू मांगे जको ई मूं थने देऊं। जण डोकरी के गणेश जी के मैं कई मांगू के मां तो हेंग है, मैं कई मांगू। गणेश जी कह्यो डोकरी मां थू होस लेजे, अन होस न मांग लीजे के मैं काले थारे हपने में पाछो आऊं। वा हवारो दिन उगो अन डोकरी उठी, हमें डोकरी सेवा पूजा करन आई, पाछी आन बैठी बैठी डोकरी होसे। डोकरी के गणेश जी के कि तू मांग ले, अन मैं कई मांगू के। जणा इयो कर बेटा बहू ने बात करी। बेटा ने बहू ने कह्यो कि भाई, रात रो मारे गणेश जी हपने में आया, तो गणेश जी कहे कि डोकरी थू मांगे जको ई दान थू के मांग। तो के मैं कई मांगू? जणा बेटा कह्यो के माँ कई कीकर मांगे? थू कहे के धन माया मांगजे, के मने धन माया दो, अड़बो खड़बो माल दो अन माया दो। बहू कहे के माँ के कहूँ कीकर मांगो के मारे ए जको टाबर टूबर हिया कोनी, थोर पोतो सहीजे कोनी, के थोर पोतो मांगजो। बेटो तो कहे के धन माया मांगजे, ने बहू कहे के पोतो मांगजो। ने डोकरी कह्यो पाछो होसूं, हमें वा डोकरी मन में होसे के बेटो ही आपरो लोभ करे, ने बहू ही लोभ करे, अते हेंग सवारथ री चीजों है, हमें मैं कई मांगूं, वा डोकरी यों होसे। यों होचती होचती गी पाड़ोसण खने। पाड़ोसण ने जान कह्यो के म्हारे हपने में गणेश जी आवे ने मने कहे थारे सहीजे जको ही मांग, जको मैं कई मांगूं? जण पाड़ोसण कह्यो के थे यों करजो के आंख मांग लीजो, के मने आंख्यों देजो। हमें बुढ़ापे में कम दीहे, जको कहजो बापजी गणेश जी के मने आंख्यों दे दो। जण के डोकरी पाछी विचार में पड़ी के आंख्यों मांगो तो आ ई सवारथ री बात है, ओ तो म्हारो ही सवारथ है। यों करन विचार करती करती घरे आई। घरे बैठी बैठी हमें डोकरी दिन हैंग विचार करियो के हमें हिंजा तो हमार हो जाई न गणेश जी आई बड़े न मैं कई मांगूं न कई नी मांगूं, कई मांगूं। सा डोकरी कई विचार करती करती हुती के हमें कई मांगूं। पछे डोकरी विचार करियो कि भाई हमें मूं एड़ी चीजों मांग लूं जको हेंगों री इंछा पूरी हो जावे। यों करती करती, विचार करती करती डोकरी हुती, अर डोकरी नींद आई ने 4 बजी ने गणेश जी हपने में आया के ले डोकरी मांग। जणा डोकरी कह्यो के आंख देजो, अर उण आंख ऊं होने रे कटोरे में दूध पीऊं तो पोतो देखूं। अर अन्न धन अरबों खरबों माल देजो, अन्न धन रा भंडार भरजो, अर अंबर सवाग देजो, मेल माळिया रेवण देजो, अर भाई भतीजों रो लंबो पीर देजो, पूतों रो परिवार देजो। जणो गणेश जी बोलिया के डोकरी, थू तो हेंग मांग लिया। के तो कहती के म्हारे कीं नी चाहिजे, कीं नी चाहिजे, ने कह जको डोकरी थू मने ठग लियो, थू तो हेंग मांग लियो। तो को हमें आ गणेश जी कह्यो के भाई थू हेंग मांग लियो तो मूं हेंग थने देऊं, थारी इंछा पूरण कर। अर आ इदक मासे री गणेश सौत करी है, जको म्हारे कनूं मांग जिको ने मूं हेंगों री इंछा पूरी कर। तो सा इदक मासे री सौत री म्हारी बात पूरी हुई। अर उण डोकरी ने तूठा जेड़ा सकल ने तूठजो, अने रूठा जेड़ा किने मती रूठजो। अर इण बात रे देखो के हुणावे जिने ही धर्म हेवे, अर हुंकारा देवे जिने ही धर्म हेवे। तो आ म्हारी बात पूरी हुई। अर आप कोई म्हारे चैनल माथे नवा हो तो जुड़जो, घंटी आळो बटन दबाईजो। धन्यवाद।